अउ मैं तो भगवान से बहुत दिन प्रार्थना करता हूँ, मैं ले जा भगवान, ये दुख नहीं होना। होय का हे तब मरकाम जी आप ला? लकवा हो गए। लकवा हो गए? हाँ का। भुगतो नरकन बिहारा, हरि दोष मत देहु हमारा। जी। हरि ला दोष देना ठीक नहीं है। जी। अपने नसीब बिगाड़े हे तो मुश्किल पड़ी। जय जोहार संगवारी हो, मैं अभी आया हूँ हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायक धुरवाराम मरकाम जी के पास गंडई में, गंडई के टिकरी पारा में रथे ह, दईहान के पास इंखर घर हे। और मरकाम जी ला तो आप मन भली भांति जानत हो संगवारी हो, इंखर मन के गीत संगीत कितना फेमस हे। आकाशवाणी में अभी भी जो है इंखर मन के गीत सुनाई देथे हमन ला, चाहे अलग-अलग विधा के गीत बहुत अकन गा हे। आज हालचाल जाने बर आए हूँ। वैसे तो बीच-बीच में मैं ह इंखर पास आत रहता हूँ, आप मन ला अवगत करात रहता हूँ, इंखर हालचाल कैसे हे, तबीयत कैसे हे, का स्थिति में है अभी, ऐसे करके। तो आज फिर आया हूँ मैं ह 1 मार्च के, और मुलाकात करत हन मरकाम जी से इंखर घर में। ये देख, खटिया में सोए रहिन अभी, और मरकाम जी से गोठ बात करबो, का हे अभी हालचाल हे जानथन। मरकाम जी। जी। अभी खटिया में सोए रहो, मैं आया हों ता। हाँ। कैसे लगत हे अभी? अब ऐसे देवांगन जी, मोला ना, मैं एक चंचल आदमी घुमैया। और पड़े रहना पसंद नहीं करूँ मैं कभी भी। और मैं तो भगवान से बहुत दिन प्रार्थना करता हूँ, मैं ले जा भगवान, ये दुख नहीं होना। मैं हाँ घुमई फिरे आदमी, और कम से कम एक आध किलोमीटर के मोर पैरा बना दे, मैं एकदम घूम जाऊँ। पर मोला सब सत्यानाश है। होय का हे तब मरकाम जी आप ला? लकवा हो गए। लकवा हो गए? हाँ का। कते हल्ला मारे हे, केते तरफ ला? ए दे। अच्छा, पैर ला? हाँ। अच्छा, एक पैर, ये पैर तरफ ले। और और? ये। अच्छा, जौनी हाथ और जौनी मतलब पैर? हाँ, हाँ, दोनों। अच्छा। लकवा हो गए तबे से आज जमा। कतेक महीना हो गए लकवा मारे यार? और 2-3 महीने होते। 2-3 महीना हो गए? हाँ। अच्छा, तो पहली मारे रहिस हे तो ओखर इलाज पानी करवा हो तो पहली सुधार होइस हे? हाँ, वो नहीं तो, ए तो चलत नहीं रहिस हे, ऐसे नहीं होत रहिस हे। अच्छा, पहले नहीं होत रहिस हे? हाँ, हाँ। तो लान के दवा ल दी तो दवा ल खान, तो थोड़ा बहुत ये ऐसे होते। अच्छा, ये हुआ, थोड़ा बहुत ना, धीरे बांधे रेंग दूँ। अच्छा, लाठी धर के, लाठी मारे, हाँ, तेला धर के रेंगथस? हाँ, हाँ, वो सटका है। अच्छा, अब एखर अभी धरे बिना भी नहीं रेंग सकत? नहीं रेंगता। सहारा है? सहारा है। अच्छा, तो अभी जैसे दवाई पानी चलत हे कि नहीं हो? दवाई पानी चलत हे। और दहूँ के बेचारा थोड़ा सा कुर्सम आथे हो, हाँ। अब कचरा लगाए हे। अब मैं पैसे ही कचरा में दूंगा, खा गए हूँ। तभे मैं ठीक होते हूँ। जी। और नहीं खाते तो जा देते। और मैं कहा था कि एक बार और खा लेते ना, तो ठीक हो जाऊँ, मुझे विश्वास मोला। बिल्कुल, बिल्कुल ठीक होबे मरकाम जी। हम तो चाहत हन भगवान से घलो प्रार्थना करथन कि आप स्वस्थ रहो, मस्त रहो और आप ला आप नांदगांव घलो गे रहे? हाँ? नांदगांव? नांदगांव, हाँ, गे रहे ना। वाह, वाह। वो समय तबीयत खराब रहिस त। हाँ। नहीं। अब आप पे दबा हो गाँव डहान, त मैं सोचे मरकाम जी के हाल चाल कैसे है, का स्थिति में है। अब मैं जब भी गाँव आता हूँ, आप ला तो मालूम है, आपके दर्शन करे बिना मैं वापस नहीं लौटूँ। बिचारपुर आता हूँ, तो आपके दर्शन करे बिना भिलाई लौटूँ। हमर मरकाम जी, हमर छत्तीसगढ़ के गौरव, हमर छत्तीसगढ़ के शान आप हव। आप ला सुन सुन के बड़े बाढ़े हन हमन ह। हाँ। अब आपके स्वास्थ्य इसने जब बिगड़ जाथे तो हमला अच्छा नहीं लगे, अब आप मन के चाहने वाला मन ला भी अच्छा नहीं लगे। हाँ, हाँ। जब भी आपके पास आथन तो संगवारी मन कहिथे कि मरकाम जी के हाल चाल कैसे है, ओखर हाल चाल ला बताओ भैया, ओखर दिखाओ, ऐसे कहिथे। हाँ। तो ओखर सेती हम बीच बीच में आते रहथन। नहीं, आप बहुत, बहुत प्रयास करते हो। प्रयास करथन कि और आप ला बहुत प्रयास है आपके, कभू नहीं कि कैसे नहीं करवा, आप लिखते हो, सब ला दिखाता हो। दिखाता हो। हम प्रयास करथन कि आप के जो भी जैसे समस्या है वो दूर होए। मैं ये ला जानो नहीं देवांगन जी, काला कथे लकवा पकवा, ये मैं जानो नहीं। खटिया में अच्छा ठंड करिस। और ठंड के मौका में पेशाब गयो मैं। अब वो मोला एक कमजोर लगिस, गिर गयो मैं। अच्छा। और ये कमजोर लगिस, तो हाथ चलना और पैर चलना बंद। बंद हो गए रहिसे। तो मोर संगवारी से एक झन देवांगन, देवांगन लिखा हुआ, वो गोली देथे भैया, ओला खाबे। अच्छा। अच्छा, वो गोली के जेन कीमत हे, अच्छा हे। अब जब 15 दिन में, मतलब महीना दिन में तैयार होना, ककरो बस की बात नहीं हे। मतलब गोली अच्छा असरदार हे। बहुत जोरदार। अभी मैं कहूँ, चल भैया, बहुत बता दिया रे, कम से कम चले, कुछ बन जाऊंगा रे। अब का हे ते, चलइया फिरइया आदमी हे, असकट लग जात होही सोए सोए। अरे मैं का बताऊँ देवांगन जी, मैं ना कभू अइसन हालत में भगवान कभी नहीं पाए, कभी नहीं पाए। न मैं चाहूँ भी नहीं कि मोला अइसन हालत हमला बिल्कुल पसंद नहीं आएगा। घूमत रहिबो कहाँ, घर में कहाँ रहिथँव मैं अभी, बाहर में रहिथँव, कलाकार मन के साथ। हाँ, मतलब कहीं ना कहीं अतेक बड़े कलाकार हो, गाना बजाना करथव, गीत संगीत से जुड़े रहथव। हाँ। अच्छा घलोक रथे, मन में उत्साह रथे, उमंग रथे। अब ये देख, कहीं भी घर में हो तो असकट लगे बलाथे, तो अब देख ना भैया, चल देते रहे हो। अब परमात्मा के जैसे, हाँ। अब वो मन ह रखही, जैसन रखही, वैसन अब रहे लगही अब भाई। बहुत जरूरी है। है नहीं भाई? अपन मन के नहीं कर सके। अपन मन के तो हमार हाथ में कुछ नहीं है, है ना? सब ऊपर वाला के हाथ में है। ये वो कर से, मैं अपन आप ला भाग्यशाली घलो समझेंव। तोर लायक रहे हूँ, लकवा के मार दे, अच्छा करे। नहीं यार, ठीक होहू मरकाम जी, आप बिल्कुल ठीक होहू। भगवान से हम प्रार्थना करबो, आप जल्दी स्वस्थ हो। आपो मन प्रार्थना करहू संगवारी हो, मरकाम जी, धुरवाराम मरकाम जी जल्द स्वस्थ हो, भगवान से प्रार्थना करहू। और यदि आप मन चाहत हो मरकाम जी के मदद करना, सहायता करना, तो बिल्कुल आ सकत हो। इखर पास तो मोबाइल नहीं रहा है, मोबाइल नहीं चलाए, पर अगर आप मन आना चाहत हो तो गंडई नगर है और पारा है टिकरी, टिकरी पारा दईहान के पास है। धुरवाराम मरकाम जी के घर, कोई भी पूछो बता दिही। टिकरी पारा गंडई और जिला है खैरागढ़ छुईखदान गंडई। हाँ। आहू गंडई में कोई भी पूछो तो सब बता दिही। आप मन घर आके एखर मदद कर सकत हो अगर करना चाहत हो तो। और बाकी गीत संगीत के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के लोक कला संस्कृति ला बगराए काम जो करे हे धुरवाराम मरकाम जी हा, वो तो काफ़ी सराहनीय है। और आज भी इखर गीत संगीत ह आकाशवाणी मन में, यूट्यूब मन में हबे, आप मन सुन सकत हो। बहुत अच्छा अच्छा गीत है। और अभी तो स्वास्थ्य ठीक नहीं है, नहीं तो मरकाम जी ला हम कहा चाहतेन कि एक आध दो लाइन गातिन ऐसे करके। होली के अवसर आवत है, होली तिहार, फागुन वाला गीत घलो गा है मरकाम जी हा। बहुत अकन गाँव में। फागुन वाला। हाँ, गाँव गाँव पारा पारा बजे नंगारा रे। आगे संगी फागुन महीना रे, गाँव गाँव पारा पारा बजे नंगारा रे। जी। ये होली गीत है। और होली गीत मैं बहुत अकन गाए हूँ। वो अब बजी। अब हाँ, ये होली तिहार आता, अब आकाशवाणी में बजी आपके गीत। बजी, हाँ। अब भाई, मैं तो बोला, नहीं कहेन देवांगन, फिर मोर दर पर गीत बजथे आकाशवाणी के। मोर गीत करबे नहीं करे कोई गीत। बहुत जन के कर सबके गीत, सब गीत, जितना भी आप मन गीत गा हो, पूरा आकाशवाणी में है। है। कोई गीत नहीं कटे है। नहीं। बरिस भइगे रसिया। बरिस। बरिस। बरिस भइगे रसिया, दरस नहीं है। तैं नहीं जिनगी में रस नहीं है। वाह। वाकई मरकाम जी। बहुत जेन मैं बड़ा खुशी की बात है। जी। मोला अतेक बड़े लायक ने भी तो कला लेखक हा, लता मंगेशकर ला गीत दे हे। तेन मोर बर गीत लिखे छत्तीसगढ़ी। जी। बरिस भइगे रसिया दरस नहीं है, तैं नहीं जिनगी में रस नहीं है। रस नहीं है। बहुत अच्छा, सलाम खैरागढ़ी। खैरागढ़ी, जी। वो मर गए बेचारा। जी। बहुत अच्छा लिखे। तो मरकाम जी, मैं एक ठो गीत लाए, गा दे रे, तोर आवाज अच्छा लगथे। मैं प्रयास करेंव, ठीक है, धुन बनाया, धुन बना के जब गाए, गुरु जी खुश हो गए। खुश, आपके खुश होना ही है सर, मरकाम जी, आपके धुन, आपके स्वर, आपके गीत ला जेन सुनथे तेन खुश हो जाथे। प्रयास, देवांगन जी, प्रयास। आपके जितना भी प्रयास है, हर प्रयास आपके कारगर सिद्ध साबित होए है। कोई भी होली गीत गान, होली गीत में ऐसे नहीं रहा। मैं आज आकाशवाणी में कम से कम आठ नौ दिखा हूँ और सब बजथे होली में। हाँ, बिल्कुल। प्रसाद श्री जी में, वन भाई, उमन बिकट बजाए मोर गीत लगा। हाँ। हाँ। कतेकन गीत गा हो, सबसे एकदम पसंदीदा गीत कदे हरे आपके? सब गीत में सबले एकदम पसंद कोन ला करथव? अब देख, ऐसी बात है, मोर तो बहुत कन गीत हे, हाँ। मैं काला काला बताऊँ। सबले एकदम पसंदीदा? एकदम पसंदीदा गीत अउ जेला लोगन पसंद करथे, चल संगी देवता ला मना। अरे वाह। मया के फूल चढ़ाबो, चल संगी देवता ला मनाबो। बहुत अच्छा रचनाकार के रचना हे अउ बहुत अच्छा लिखे। अब लेते गा तो धुन बनाना नहीं आए मन ला। तो मरकाम जी ला आप मेहनत करो, आप धुन बनाओ ला अउ धुन बना गा दो भैया। जी। ऐसे। बहुत सही। अउ लोकगीत तो मैं कई ठी गाए हूँ, मोला याद नहीं है। लागे रहिथे दीवाना तोरो बर मोर मया। लागे रहिथे। लागे रहिथे। बिल्कुल मरकाम जी, वाह। वो याद आ जाथे वो दिन, हाँ, आप मन के सब गीत संगीत ला सुनथन त हम बचपन में सब सुने, आज भी सुनथन वैसे। हाँ। और आप मन के सब गीत मन ला सुनथन, अब आपके ये स्थिति देखथन त दुख घलोक होथे। अब का, लेकिन सब ठीक होही मरकाम जी, आप बिल्कुल ऐसे मत सोचो, भगवान ऊपर वाला सब ठीक करही। भुगतो नर करम व्यवहारा, हरि दोष मत देहु हमारा। जी। हरि ला दोष देना ठीक नहीं है। जी। अपने नसीब बेकार है तो भुगते ल पड़ही। बिल्कुल, वो तो है, है ना भाई? जो नसीब में है वो तो भुगतना है, जो लिखा है वो तो टल नहीं सके। ओला हम मैं कल चाहत रहें कि मोला मार दे भगवान, मैं नहीं कर सका, ऐसे नहीं। तोर चाहे नहीं होय वो। अब वो नहीं, ऊपर से उल मांगे ल पड़थे। हाँ। तो भाई ये दिन तक, अगले दिन तक दुख पाबे ते हैं। जी। ओकर दुख ला नहीं पाऊँ तो चल दूर रहे। नहीं भगवान दे। हाँ, पर ये सब हम चलइया जी। बड़े अखर से दवागन जी। कैसे करबे मरकाम जी, ऊपर वाला के मर्जी के आगे हम सब नतमस्तक हन। हाँ। और आपके पहली से स्वास्थ्य ठीक हो गए कहाथों, और ठीक होही, बढ़िया, आप तो निश्चिंत रहो, सब ऊपर वाला ठीक करही। और पहली जैसे आपला फिर वो जोश और उमंग में हम देखना चाहत हन, आपके चाहने वाला मन देखना चाहत हे।